बड़ सरा सरा दिखत हे, लेकिन ये दे, एमा ज्यादा निकलही का हे। ये दे। ओमा कम रहे रही। संगवारी हो, हमर आलू तो एकदम सरा सरा दिखत हे। ये तो देखो किसे ठोस ठोस सरा निकला, अच्छी। संगवारी हो, हमर घर आलू गाछ लिए हैं दुई कट्टा, लेकिन ओहू म एकदम ज्यादा सरा सरा निकलत हे, तो हम निकालत हन दे। अउ एक कट्टा ला तो निकाल डारे रहें, अउ दूसरा कट्टा ये ते। 50 किलो हे, लेकिन 10 नहीं, 1 किलो तो इसने निकल जात हे सरहा, 1 किलो। छींक दे हे, यानी कि नहीं निकलत 1 किलो। संगवारी हो, तो छींक दे हे, लेकिन नहीं निकलत होही 1 किलो, कम कम निकलत होही। ओती कति मारा। सफेद अउ लाल निकलत हे संगवारी हो, एकदम लाल वाला आलू हे। ये दे देखो, सरहा ज्यादा नहीं होही। ले तो धर, धर में। वो बैठ के लाए तेके रही। कैमरामैन के तो हवा निकल जात हे। बड़ सरा सरा दिखत हे, लेकिन ये दे, एमा ज्यादा निकलही का हे। ये दे। ओमा कम रहे रही। संगवारी हो, हमर आलू तो एकदम सरा सरा दिखत हे। ये तो देखो किसे ठोस ठोस सरा निकला, अच्छी। संगवारी हो, ये तो देखो कतेक ज्यादा आलू, सरहा आलू ये दे, ये पूरा एक ठन आलू सेर रथे, लेकिन 10 ठन ला ओते पूरे देथे। सरहा सरहा भीर जथे। कोरोना टाइप के ना आथे, एक ठन ले एक ठन में। अउ एकर खाद आज बनाए जाना पड़ही गोड़हा, जो कि हम नदी धरी जगत हन, टेंड़े उड़े तो लागे नहीं। अउ सूखे जही तो कोई कोई झन टेंड़ देख लागथे, लेकिन टेंड़े ले अतेक ज्यादा नहीं लागे। संगवारी हो, हमर आलू में तो एकदम ज्यादा सरा सरा दिखत हे। तो कोन कोन किसे किसे जगत हो संगवारी हो, तेला बताइहो कमेंट मा। अउ मैं जगात रबो ते वाला वीडियो ला घल देखाहूँ। हम अलग टाइप के जगत हन, थोड़ा सा डुगरू करत जाथन एक ही धार, अहरा टाइप के, अहरा नहीं, अहरा टाइप के नहीं। तो थोड़ा सा हमला निमार लेना पड़ही। अउ हमर तो बड़ झन जगाए ले स्टार्ट करे हैं, लेकिन जगाए ले स्टार्ट ना हे होय, बस खाली गोड़हा उड़हा सफाई उफाई चलत हे। सब नदी धरी जगत हे, नदी करा धरी धरी में, साइड साइड में। अउ हमू वही कस में जगत हन। संगवारी हो, कतेक ज्यादा सरहा निकलथे, तेला देखथन, चलो। 80। संगवारी हो, कोन कोन आलू लेहो ते थोड़ा सा खुल्ला वाला ला लेहो, एकदम निमार निमार के। हमर घर तो निमारल नहीं, बस इसने बोरा वाला ला लाए नहीं तो इधर सरहा सरहा निकलत हे ज्यादा। अउ हमर धन्नो ला थोड़ा सा खोयल खुली के मढ़ाल हे ओकर रेडी वाटर, यानी कि सांस तिरऊ, नाक सांस सब खराब हो जाए, त ओला बनाए लान, बनवा लीजे रहेन, हम नहीं बनान। अउ बने घल देख लान थोड़ा सा भखन भखन। अउ ओला बनाबो तहन फेर नांगर जोते ले जाना हे नदी, नदी नहीं, नदी करहला। नदी लहर नांगर नहीं जोतन, लेकिन केहे पुराय लाए रे। संगवारी हो, हमर आलू जगाए वाला वीडियो ला मैं देखाहूँ बिल्कुल जरूर, अउ किसे किसे जगाबो तेहू ला देखाहूँ। अगर ये वीडियो ते थोड़ा सा अच्छा लागी तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो। तो अच्छा लागे वाला तो नहीं है। संगवारी हो, हमर आलू निमरई तो हो गइस हे दे, भखा बाँचे हे ये दे। अउ कतेक ज्यादा सरहा निकले हे तेहू ला मैं देखाहूँ। बड़ ज्यादा सरहा निकले हे, खुल्ला ला नहीं लेल संगवारी हो, तेकर चलते सरहा निकलिस। अगर खुल्ला ला ले रहे ले ता निमारे के लायक रतिस, निमार रहे ले सरहा निया रतिस। अउ कट्टा वाला ला तो उठान सीधा, उठान नहीं उठे हैं, हमें तो जाल नहीं। ये दे, बड़ ज्यादा निकलिस। ये दे संगवारी हो, देखो कतेक ज्यादा सरहा निकले हे दी कट्टा में। वो दे। हाँ, एमा तो बड़ ज्यादा निकले हे। 1 किलो का चली जा। संगवारी हो, लगभग 2 किलो निकल जाई सरहा। रुक, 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 मारा, मारा। चल। अब ये दे तिर आए कहन, चलो दिखात हूँ मैं। ये दे देखो। हाँ। ये दे देखो। ये दे दिखत होही तो देखो। गेड़ा लगाई। हाँ। संगवारी हो, दी कट्टा हे, दिन ला एकी म कुढ़े देहन, अउ हमला ओला बगराना हे, तेमा कि अउ झिन सेर जही, नहीं त कूढ़ा रही, बोरच म रही त सेर जही। तेकर चलते बढ़िया गेड़ा वेड़ा लगे देना हे, फिर बगरे देना हे। दे दे ते चलही ना। अउ एक ठन लारी। ये दे ले बगरा या तो, कतेक ले बगराबे। एला मैं कस बगरे देथों। नियो बगरा ले घल तो हवा पात रही, कछु नहीं होय। आय? काला? कचरा कूड़ा तो आवे तो नोनी उठ गई। संगवारी हो, रितु उठ गईस। अउ इधर एकदम बोरा बोरी माड़ मुड़ी के थोड़ा सा कचरा कूटा कर दिखत हे। आ, अब ये दे उठ के देखो, चला आया। बड़ डरत हे संगवारी हो, एकदम नेमरिया नेमरिया टाइप के आदमी देखथे तो बड़ डरत हे ये। हेलो कह दे, चल हाय कह दे तो नानी, हाय कर, हाय कर, ए दे सही, हाय कह दे, हाय कर, चल हाय कर ना, हाय कह दे। संगवारी हो जानथे, लेकिन हाय हाय च सुइत के उठे हे त नी करते हे, त तो हाय कर दे, इसे कर, हाय कर दे। अब ये देती मिट्ठू हे, देखो। अब एती धान मन बगरात हे संगवारी हो, सुखवात हे उसना वाला, उसना वाला दिनों वाला हे ना, और वो उसना दिनों हे। तो संगवारी हो, चलो हम नहाए धोए चलथन, अउ ओती ले लानना हे हमला सारू उरू सब्जी, नदी में रथे लाल लाल पेड़। हाँ, ये दे देखो, अब हाय करत हे, हाय करत हे। तो संगवारी हो, चलो हम नदी चलथन अउ सारू उरू काटबो, अउ सारू किसे रथे तेहू ला मैं देखाहूँ। तो चलो उहें चलथन नदी अउ काट के लानबो हम बोरा म फूल। तो संगवारी हो, मैं तो निकल चुके हूँ संगवारी हो, ये दे देखो, ये दे बगीचा पहुँच गया हूँ। अउ आज मोला चतराना हे आलू बारी, अउ थोड़ा सा सारू उरू भी काटना हे संगवारी हो। अउ मोर वीडियो तो कुछ मज़ेदार रहे नहीं कहो, तो तेकर चलते मैं अभी थोड़ा सा डाउन डाउन वीडियो ला घल बनाई कम के रहूँ संगवारी हो, थोड़ा सा लेट लेट में अपलोड करथों। अउ यंग तेंग काम घल बढ़ जादा हे संगवारी हो, तो मैं हमर घर में यानी कि कोई शूट करे नहीं जाने, तेकर चलते मैं नहीं शूट कर पाऊँ अकेला में। तो अउ सब झन अजे नहाए जी हैं, एदे एक ठन लाए होही काय ला कस लागथे, एदे पहुँच जी हैं। तो संगवारी हो, हमर बरछा तो ओ देती हे, ओ पार, ओ दे। चलो मैं चलथों, वही ठने लिखथे, थोड़ा सा देखाहूँ। अउ नदी उदी कोड़ लीजिए हे, तो छोटे चाकर बाँचे हे संगवारी हो, ज़्यादा बड़े तो नहीं हे। हाँ, धरे ले धर देही एक कट्टा आसपास ला। तो चलो चलथन संगवारी हो, हमर बारी ला देखथन अउ किसे हे। थोड़ा सा मोला चतराए कुतराए के लागही, वो बन में ला निकालना पड़ही। आज नहीं काटत सारू। संगवारी हो, सारू तो नहीं काटे आज। अउ मैं देखाहूँ ओकर पेड़ ला, अउ चिन्हो, अउ किसे किसे अपन अपन हिसाब से का का नाव कथो तेला कमेंट में बताइहो। हम तो सारू कथन, कछेर भी कथन, लेकिन कछेर जंगल जंगल में रथे, जंगल में रथे तेला कथे सफेद वाला, वही ला कथे। तो अउ नदी नदी में रथे तेला तो सारू पेड़ कथन। ढेर देख लागी की। तो चतरा जाता की। हाँ। जबता। चतरा। चतरा तो जाता, नहले बोलते। एक एक झन तो नहे ले ही। संगवारी हो देखो, ए दारी कतेक ज्यादा गहूर हे, ए दे जांग जांग तक पहुंच जात हे। अउ लागथे कि ए दारी ज्यादा गहूर हो सकत हे। ए दे कनिहा तक तो पहुंचने वाला हे। पैंट उंट भीज जात हे। हम झोला उला धर के आला है। ये तो देखो, अउ मैं देखूँ एती कतेक ज्यादा आलू जागत हे तेला। अउ मैं तो पार हो जाए नदी ले। ये दे, यहाँ पूरा आलू जगे हे संगवारी हो, आलू आलू रही। ये दे ठन ले देखो, चलो लिखे ले। ये दे देखो, अतेक बड़े भुइँ म पूरा उहाँ इहाँ ले आलू चालू जगे हे सब तरी। ए दारी कोई ठन खाली नहीं रहे नदी धारी भर, सब तरी पूरा आलू जगे हे। तो जगाए के बाद देखहूँ संगवारी हो मैं वीडियो म कतेक ज्यादा जगे हे तेला। अउ ये लाल लाल दिखत हे ते हमर वाला हे। अब इहाँ ला तो जोतई उतई ना हे करें, अब जगही कि नहीं तेकर कोई पता नहीं है, लेकिन हर साल जगे रथे तो जगाना तो चाहिए। अउ संगवारी हो, हम ए दे ला कथन सारू, ये दे ला, ये दे दिखत हे, देखो, बस यही वाला ला सारू कथन ए दे। एकर पत्ता ए दे इसने हे। अउ काकर काकर एरिया म का का कथो संगवारी हो, तेला कमेंट म बताइहो। हम तो सारू कथन, सारू। अउ ये दे पहुँच जाए में हमर बरछा, ये दे देखो, छोटे से हे, जो कि पानी डोहे लीजिए हे, नहीं तो बड़े रहिस। 4-5 कट्टा आलू ला धरे, अउ ए दारी तो धरे नहीं अतेक ला, एक कट्टा लगभग धरही, ज्यादा नहीं धरे। तो संगवारी हो, मोला यही बारी ला चतराना है, साफ सफाई करना है पूरा, ये ला घींच घूंची के निकालना है ये बंद ला, ये दे। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतना ही रहे संगवारी हो, काबर कि ज़्यादा बातचीत करे तो मैं जानत नहीं हूँ अउ आत घल नहीं है। तो बस आज के वीडियो इतना ही रहे अउ मिलथन अगले वीडियो में। तब तक जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो।